हाँ, एक बार ए दांत हा जको जीभ ने कह्यो, दांत जीभ ने कह्यो, कियो बाई जी थोड़ा छाना रहीज्यो हो, थे कांई बेता ही फुहारो स्प्रे कर दिया करो। हाँ, थे बेता ही लकड़ लकड़ कर दो। ए बाई जी, थे तो लकड़ लकड़ कर परा अंडरग्राउंड में जाता रहो, एन कोई ठोक ठोक ने म्हाने बत्तीसां ने बारे फेंक देला। क्यों थे तो मांय जाओ जण लारे मौत कीरी आई दांतां री। जणा जीभ कियो, कियो दूजी तो कोनी, पण कणी मैं बारे में आऊं जण थे ध्यान राखजो, कणी मने सिगद नाखोला। ई जीभ में इतो अमृत है। जण महात्मा केवे, जबान जैसी प्यारी जगत में, जबान जैसी खारी क्या, राजा होकर न्याव नहीं करता, उसकी हाकमदारी क्या, मित्र होकर कपट चलावे, उन कपटी से यारी क्या, बामण होकर भेद नहीं जाणे, वो ब्राह्मण ब्रह्मचारी क्या, साधु होकर चेली राखे, वो साधु तपधारी क्या, विधवा होकर सुरमा सारे, उसने ममता मारी क्या, अपना पति ने जहर पिलावे, वो पतिव्रता नारी क्या, जिस नगरी में दया धर्म नहीं, उस नगरी में रहना क्या, केवे मच्छिंदर सुन जती गोरख, नहीं माने जकां ने कहना क्या। जबान जैसी प्यारी जगत में, जबान जैसी खारी क्या। जणे राणी रूपाबाई केवे, गावे राणी रूपाबाई उगम सिंह जी री चेली, अरे कर्मां रे प्रताप सूं सीधी अमरापुर में खेली। एक राणी रूपाबाई आपरा पति ने सुधारिया, जिरा पति को नाम तो रावळ मालदेव। एक बाई रे कारण रावळ मालदेव सुधरगा। एक और बाई वी जिरो नाम तो तोळादे, तोळादे रा पति को नाम तो जैसल धाड़वी। दो बायां हुदारिया पतिदेव ने, अर दो मावां हुदारिया बेटा ने। दो मावां कुण? एक तो ही सुनिधि, जिरा बेटा को नाम तो दुर्जी महाराज। सुनिधि रे कारण दुर्जी महाराज भक्ति करी और मैणावती रे कारण राजा गोपीचंद भक्ति करी। आज भजनां में गावे, तेरी माता केवे गोपीचंदा रे छोड़ दे माया का फंदा। एक माँ रे कारण दो बेटा हुदर गया, दुर्जी महाराज और गोपीचंद जी महाराज। बोले भक्तवत्सल भगवान की, बोलो विश्वकर्मा भगवान की, वीर तेजाजी महाराज की जय। सभी भक्तों से निवेदन है, अब राशि जो दे रहे हैं टोटल इस मंदिर में काम आएगी। भगवान परमपिता परमात्मा रे मंदिर में राशि दियोड़ी। भगवान खुद केवे, तू मेरे लिए कुछ दे, मैं तेरे लिए कुबेर का भंडार खोलने को तैयार हूँ। तू मेरे लिए 1 पाउंड दे, मैं तेरे लिए 1000 पाउंड आने को तैयार हूँ। क्योंकि भगवान भगत रे वश में है और भगत चावे जठे भगवान ने बुला सके। भगवान केवे कोई याद करनियो चाहिए। कुण केवे भगवान आवे कोनी? मीरा की तरह कोई बुलावे कोनी। कुण केवे भगवान नाचे कोनी? जसोदा की तरह कोई नचावे कोनी। कुण केवे भगवान खावे कोनी? कर्माबाई की तरह कोई खिलावे कोनी। भगवान भाव रा भूखा है। आपरे नागौर जिला में मकराणा तहसील में कालुआ गांव है, जिमें डूडी जात में जीवण जी डूडी रे घर में जन्म लियो कर्माबाई। 23 साल की बच्ची उम्र ही वीकी। कर्माबाई जी री उम्र मात्र 23 साल, और 23 साल की उम्र में भक्ति करी 40 दिन। माता बहनों, 40 दिन सेवा करी ठाकुर जी की, और 40 दिनां में 12.25 मण खींचड़ो जिमा दियो ठाकुर जी ने, 12.25 मण, 40 दिनां में। अब विचार करो, एक 23 साल की बच्ची 40 दिनां में 12.25 मण खींचड़ो जिमा दियो। आपां ने 40 साल वेगा मिंदर में टंकोरा बजावता ने, एक पतासो नी खायो हाल, पतासो। खावां जको आपां खावां। ठाकुर जी रे तो लूंदो चेपां, नाम कांई सुवामणी। सवा मणी करां, एक लूंदो ठाकुर जी रे चेपियो और लारलो हगळो पग नहीं चरे। भगवान भाव रा भूखा। कर्माबाई रे घरे भगवान आया, सिर्फ भाव सूं आया। सिंवरी भीलनी के घरे भगवान आया, सिर्फ भाव सूं आया। भजन की लागी जका जाणे, गाफल कांई जाणे भाई। बूढ़िया केवा, दूखे जिरे दूखणो और पाके ज्योंरे पीड़। जका ने लागी जाणे, ध्यान है, मैदे लकड़ी को कांई भाव है। हाँ जी। हाँ, अब हेठां रा टाबर ने खेत में ऊभो कर दे, गंवार री कंपी केड़ी वे। ठा ई कोनी बाने गंवार कांई वे, कंपी कांई वे। हाँ, महात्मा समझावे, भजन की लागी जको जाणे। जिरे घर में धीणो है ना, बाने ध्यान है, बिलोणो कियां राखीजे। हाँ, अब घोना रा फूंचड़ा मुड़ियोड़ा ने कांई ठा साहब, जेनो केड़ो है। हाँ, बैठ जाओ बाबू, बैठ जाओ ना। हाँ, ही लागे। हाँ। ओढ़ लियो ना, मसोड़ कर लियो ना। और आवे गाड़ी आवे, रजाई रे नी, मंगाई दी। हाँ। जय हो, एक गुदड़ी तीन जणा। अबार पतासा दिरावां नी, ए जो। हाँ, ओढ़ लो, हाँ, कंपी आवे, कंपी। राम जी रे लागी, लक्ष्मण लागी, लागी सीता माई। अरे हनुमान जी रे ऐसी लागी, वे कूदगा जळ के एक शब्द रो तीर लागो। अब कई जणा कहे राम जी रे कियां लागी? लागी एक शब्द। बे चावता तो पाछा गिर के देता, आपां केवां ज्यों। राजा दशरथ कह्यो 14 साल को वनवास, तो राम जी चावता तो पाछा गिर के देता, कोन जाऊं। आई कह सकता, आपां ने आपणा पिताजी के खेत रे बलाको देणो, घड़ी देखर केवां, मने खींवसर जाणो, इमरजेंसी काम, टेलीफोन आयगो, खेत रे बलाको थे दियाओ। फट आपां पिताजी ने ओढ़ो दे दां 1 मिनट में। अर खींवसर काम कीं कोनी हो, सिर्फ चा पीन पाछो घरे आणो। बाबू ढबो, हेलो। रामचंद्र जी पूजीजणा रो कारण के बांके नाम के आगे लागे मर्यादा पुरुषोत्तम श्री राम जी, मर्यादा पुरुषोत्तम। ओ शब्द बाने पूजा दियो, मर्यादा राखी पिताजी री एक शब्द रे मायने। 14 साल कांकड़ में बीर वेगा साहब। आ ई कोनी देख्यो धके बंगलो है, रोटी कुण जिमावेला, कठे रात रुकाला, कुण म्हारी सेवा चाकरी करेला। मैं राजा रा राजाशाही रघुकुल रीत में म्हारो जन्म वियोड़ो है, कुण म्हारी आव आदर चाकरी करेला, लेकिन नहीं। एक शब्द में निकल गया। आज दुनिया में दिन उगता ही बांरो नाम लेवां। हनुमान जी रे एड़ी लागी, कूदगा जल के मांय। अब हनुमान जी महाराज, दास में तो हनुमान जी जेड़ा। एक शब्द में सात समंदर पार लंका चला गया। क्यों? के बाने ठा ही के राम जी रे नाम पत्थर तिरे। मैं तो दास हूं राम जी रो, मने कुण डूबण दे? सेना चढ़ो रघुवीर लंक पर तारण आया, सेना चढ़ो रघुवीर लंक पर तारण आया, आडो समद तळाव कीजो तुम कौन उपाया। मुनिवर पूछ्यो जाय कोई तुम मार्ग बताओ, जण कह्यो लिखो राम रणुकार समद पर पत्थर तिराओ। सुख सारण एक नाम से अवतारी कारज सरिया। सुख सारण जी महाराज विया टालनपुर में। सुख सारण एक नाम से अवतारी कारज सरिया। अरे जीव तिरणा रो जठे सांसो नहीं हो, पाणी माथे भाटा तिरिया। कठे नी तिरिया। रावण भी भाटो फेंक्यो, रावण को भाटो तिरगो। एक पत्थर रावण भी फेंक्यो, तिरगो। मंदोदरी ने अफसोस वियो, अचंभो आयो। मैं जाणूं म्हारी धोळी आंख्यां रा धणी ने। ईरा नांव रा तो राशन कार्ड डूबे है, भाटो कीकर तिरियो? होळे एक मंदोदरी जान पूछ्यो, पतिदेव, काना आवाज खबर नी पाड़ूं, कोई ने नी कहूं, पेली हाच हाच बताओ। मैं थारा नांव रा करवा चौथ रा एकावणा करूं, मने विश्वास है म्हारा बोरिया माथे। ओ भाटो तिरियो कीकर? हाच हाच बताओ, कीकर तिरियो? मैं जाणूं म्हारो भरतार ने। बेगो हुवेर मोड़ो उठे जका ने मने ध्यान है। हैं? मैं जाणूं थाने, भाटो कीकर तिरियो बताओ। रावण हाव हाचली बात कह दी मंदोदरी, मैं भाटो उठायो, अर भाटा ने फेंकण लागो, बीरूं पेली भाटा ने लिलाड़ के लगायो। अर लिलाड़ के लगार बी भाटा ने एक चीज कही, थने राम जी री सोगन है डूबगो तो। थने राम जी री सोगन है डूबगो तो। जणे भाटो तिरियो मंदोदरी, बाकी म्हारा नाम तो ऊंटां रा मींगणा ही कोनी तिरे। देखो, रावण ने भी राम जी हूं डर लागतो, लागतो कि नी लागतो? कितनी बड़ी बात है। जण मंदोदरी ने ठा पड़ गई, धोळी आंख रा धणी, थारी अन में नीत घणी, फाफड़ मल मने ध्यान है। थारा नाम रा भाटा को तिरे, तिरियो तो राम जी रे नाम सूं तिरियो। कितनी बड़ी बात है। हनुमान जी रे लागी, कूदगा जळ के मांय, और किरे लागी? धन जी रे लाग, सुदामा रे लागी, रविदास के ताई। धन जी महाराज विया टोंक जिलो, निवाई तहसील, मांडल कस्बो, धुआकलो गांव, तेतरवाळ जाति, हरसुख जी पिता, रेवा बाई माता। धन जी महाराज बीज बीजणे रवाना विया, संत मिलगा, संतां ने बीज भेंट कर दियो। संत कह्यो भूखा, बोले बीज ले लो। अबे 12 महीना टाबर ने जीमण वाळो बीज संतां ने दे दियो। थोड़ा संतां ने अफसोस हुयो कि बीज ही म्हाने जिमा दियो, जणे वो टाबरां ने कांई जिमावेलो। जणे संत आपरे कने बा झोळी ही, झोळी रे में तूंबा रा बीज हा, लियो धन जी, बीजणी हूं हाथ बारे मत काढज्यो, ए लांबी बोड़ी देवण दो। अबे साहब बीजणी में हाथ बारे काढे कोनी, अर हळ के मांयने लोग तो बाजरियां बावे, अर धन जी महाराज तूंबा ही बावे। भाई बात है, चौधरी कांई बावे, कोनी बताऊं। ऊग जण देख ले, ऊगे ही कोनी। अबे लोग बाजरियां बाई, धन जी तूंबा बाया, लोगां रे खेत में बाजरियां रे मोटा मोटा हींटड़। ए धन जी रे बे लांबा लांबा तूंबड़। बेलड़ियां बैठी गी जो पड़ोसियां रे खेतां में खेड़ियां में चढ़ गई। माठा डाक डाक। ए तांतड़ गया लांबा लांबा। धन जी री घराळी आई खेत रे बळको देवणे, कियो पतिदेव, बीज कोई शेड्यूल में चेंज वेगो, कोई कट्टो आगो पाछो कर दियो। लोगां रे बाजरियां में डिगी न आपणा बाजरी हुतोड़ी हूं आई पसरी कीकर है? धन जी महाराज कियो, देराणी, ऐसे की बात बताऊं? बोले, हां। संतां ने जिमाई दी बाजरी, ओ हाइब्रिड कठूं लाया ओ, ओ बीज कोई बदले वेगो कांई? बोले, हां, संतां री दियोड़ी प्रसाद है। बोले, कांई? बोले, तूंबड़। अब खेत में तो छांदड़ी बांध ली, अर ज्यूं तूंबा हुके ज्यूं तोड़ तोड़ ताली में भेळा करे, पूरो लाटो भेळो कर्यो, जाय राजा साहब दरबार ने हेलो कर्यो, राजा साहब, लाटो, लाटो। मैं ही धके दियाळी रो दिन है, नवो धान घरे लाऊं तो थारी हासल। आगे हासल वेती 2278 की। 78 करसा के 22 आती जागीरदारां ने। चौथी, तीजी, पांचवी जकी बूढ़िया री पांतियां होती, के भाई 2278 की पांतियां होती। दरबार ने जार कह्यो, कांई करो लाटो लाट, उठे तुम्बड़ पड़िया तुम्बड़, माथो फोड़ो, बाजरी लावो तो भखारी भरीजी, कांई करो तुम्बा ने? राजा कियो, तू थारो धान ले जा। धनजी के नाई, मारो ही नियम है, हासल लटाए बिना हूँ नवो धान घर में को घालूं नी। थारी हासल लेवो, चलो पूरी नी लेवो तो एक दो ही लावो, दस्तूर करो। अबे साहब, राजा साहब ने घणो जिद करियो, धनजी राजा साहब ने हलकारा ने के जा रे, एक दो तुंबड़ा लिया, कोई संतां देव ने भेंट काम आई। हलकारो गियो, एक तुंबा रो पूंछड़ो पकड़ लायो, ल्यार ऊंचो टाण माथे रख दीनो। धनजी महाराज लिजार तुंबा आपरे खेत में भेळा करियोड़ा जको लिजाय घरां भखारी भर दी। अब राजा साहब रे वो टाण माथे तुंबो रख्योड़ो, रात रा कोई उंदरिया कदनोर करी ने वो तुंबड़ियो घुड़ परो ने आयो फर्श पर, फर्श पर ज्यों पड़ियो तुंबो बिखरियो, बिखरियो तो तुंबा मूं है चंदन लाइटां आंगणा में। राजा बाहर निकळ्यो, रात रा देखे तो आंगणो चंदन वियोड़ो। राजो बोर भेळा करिया 1.25 लाख रा हीरा पन्ना माणक मोती। राजो कह्यो, रा जुल्म कर दिया। एक तुंबा मूं इतनी लाइटां निकळी, जण तुंबा तो लारे घणा छोड़ दिया। पांती पाछी लटावां, लाटो पाछो कैंसिल। सुबह करियो हलकारा ने हेलो, बोले, जाओ धनजी ने को हगळा तुंबा। मैं लाटो मारी हासल हूँ लाटूं, मारी पांती हूँ लेऊं। तो धनजी कहे, हूँ कणे मना कर्यो थाने? थारे चाहिए जिता लेओ। अब राजा रे बंट आवे जका तो राजो लिया, धनजी रे बंट आवे जका धनजी ले गया। अब राजा रे बंट आवे जका चौक में ढिगलो करियोड़ो, अर मारे जेड़ा चार पांच ओजाइला ने बुलाया, लाओ हथौड़ो, ए ठोक ठोक लाइटां काढो। ठोके तुंबा माथे दे बटीड़, कठे लाइटां, घोड़ा रा दांत ज्यों काळा काळा बीज। एक एक पेरवा रा बीज निकळ्या तुंबा में। राजो कियो, धनजी यूं कीकर वियो? बोले, धोतां बेगी। रावळिया रमता रिया, आसण रेगी भभूत। ए तो राई रा भाव हा, राते गया परा। अबे लाइटां रा कनेक्शन कट गया लारे जीएस में। थारे मन में लोभ आयो, लोभ। उण टाइम लाता तो हीरा पन्ना निकळता। एड़ो धनजी रो भाव हो साहब। धना भगत जी रे ऐसी लागी, धनजी रे लागी, सुदामा रे लागी। सुदामा जी एक मुट्ठी चावल लेर भगवान कृष्ण के घरां गया, एक मुट्ठी चावल, एक मुट्ठी चावल दिया जणे सुदामा नगरी बसाई। जठे विश्वकर्मा भगवान रतन जड़ने वास्ते पधारिया। खंबे खंबे में विश्वकर्मा जी रतन जड़िया, रतन। बोलो विश्वकर्मा भगवान की। भाई सुदामापुरी नगरी में आज भी विश्वकर्मा जी रा हाथ रा रतन जड़ियोड़ा। कितनी बड़ी कलाकारी, कितनी बड़ी कारीगरी बांकी।